नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो रक्षाना मूवी के बारे में, जेमा के मेन कलाकार में आप मन ला दिखही मन कुरैशी जी। तो संगवारी हो, बहुत सारा कमेंट आत रहिसे वीडियो मन में कि रक्षाना मूवी के अपडेट देवा बोल के। तो संगवारी हो, फाइनली आज हमन रक्षाना मूवी के अपडेट लेके आ चुके हवन। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। अउ आप मन ला बताना चाहत हवं, अगर चैनल में नया हा तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म के नया नया जानकारी हमन के चैनल में आतेच रथे। तो संगवारी हो, चला वीडियो ला स्टार्ट करथन। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, रक्षाना मूवी जेमा के मेन कलाकार में आप मन ला मन कुरैशी दिखही, जो कि एक पुलिस कॉप के रूप में हवय। छत्तीसगढ़ी फिल्म में पहली बार ऐसे मूवी बनत हवय जेमा कि मन कुरैशी पुलिस के रोल निभात हवय। अउ एक बात अउ बता देना चाहत हवं संगवारी हो, ये मूवी ला सिर्फ हिंदी लैंग्वेज में ही रिलीज किए जाही। संगवारी हो, ये मूवी छत्तीसगढ़ी भाषा में रिलीज नहीं किए जात हे। जैसे कि आप मन ला बता देना चाहत हवं, ये मूवी एक साउथ की तरह बनाए चुके हवय। अउ बहुत पहली के मूवी संगवारी हो बन के तैयार हो गए, लेकिन अभी रिलीज नहीं किए गए हवय। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव कि एकर टीजर बहुत पहले के रिलीज हो चुके हे, जेला कि आप मन देख भी चुके हो, ओकर बारे में वीडियो पहले ही से बना चुके हवं। तो फिल्म रिलीज कब होही ओकर तो पता नहीं, लेकिन आप मन ला वीडियो के आगे में बताथन कि मूवी रिलीज कब होही तेला। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, अभी मन कुरैशी जी के एक मूवी आत हवय, जीरो बनही हीरो, जो कि बहुत जल्द अभी थिएटर में लगने वाला हवय। तो संगवारी, वो मूवी जब थिएटर में रिलीज किए जाही, तो ओकरे साथ में एकर एक छोटे से नया टीजर दिखा जाही। ओमा संगवारी हो, हमन ला पता लग जाही कि ये मूवी कब रिलीज होने वाला हवय तेला। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव कि छत्तीसगढ़ी फिल्म से उठकर अब मन कुरैशी जी ह हिंदी फिल्म की ओर कदम रखत हवय, जो कि बहुत बढ़िया बात है। हमर छत्तीसगढ़ ला गर्व के बात है कि मन कुरैशी सर ह अपन छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला लेके ऊपर जात हवय अभी हिंदी लैंग्वेज में। अउ बहुत जबरदस्त एकर जो टीजर हवय, बहुत ही बेहतरीन बनाए गए हवय संगवारी हो। आप मन तो देखेच हो कि कतका जबरदस्त बनाए हवय, सिंघम के अवतार में दिखत हवय हमन ला मन कुरैशी जी ह। तो संगवारी हो, देखथन कि ये मूवी कब तक रिलीज हो जात हवय, अउ आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दहा, काबर कि संगवारी 2 दिन बाद एकर टीजर आ जाही, आप मन ला देखे मिल जाही लखी सुंदरानी यूट्यूब चैनल में। तो आप मन टीजर ला जरूर देखिहा, अउ कैसे लगी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता संगवारी हो। अउ आप मन बताना चाहत हवं कि आप मन ला कौन कौन से नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।